सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथी मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार पटना में कैलन खादी मॉल के उद्घाटन। ये देश के पहला सबसे बड़का खादी मॉल है। ई खादी मॉल में खादी के अलावे हाथ के बनल दोसर सामान भी भेटायत। मुख्यमंत्री नीतीश कुमार खुद अपना लेल खादी के कपड़ा के नाप भी ई मॉल में देलन। करिया कोट वालन के विरुद्ध खाकीधारी पुलिस वालन दिल्ली मुख्यालय के सामने कैलन 10 घंटा धरना प्रदर्शन। दिल्ली पुलिस के बिहार पुलिस के भी समर्थन। दोषी वकील सभे पर एफआईआर करे के कर रहलन है मांग। दूसरा दने देश के अन्य हिस्सा में भी वकील लोग धरना प्रदर्शन कर रहलन है। एकरा तहत गया जी बार एसोसिएशन के वकील सभे कल विरोध मार्च निकालन। महाराष्ट्र में अभियो उठापटक जारी है। शिवसेना ई बात पर अड़ल है कि ई बेर महाराष्ट्र के मुख्यमंत्री शिवसेना से होतन। एनसीपी और कांग्रेस के प्रतिनिधिमंडल राज्यपाल से मुलाकात कर एगो संभावना ये भी बनी थे कि शिवसेना और एनसीपी मिलके महाराष्ट्र में बने तक सरकार, कांग्रेस बाहर से कर तक इस सरकार के समर्थन। भाजपा 24 घंटा के देलक है अल्टीमेटम। भाजपा के उम्मीद कि शिवसेना के 25 गो विधायक टूट सका था। केंद्रीय मंत्री रामविलास पासवान के बेटा सांसद चिराग पासवान बनलन लोजपा के राष्ट्रीय अध्यक्ष। रामविलास पासवान करतन पार्टी लेल मार्गदर्शक के काम। अयोध्या में 14 कोसी परिक्रमा शुरू हो गए। डोभी प्रखंड के बाडी केवल, सोहनडी, मोहनडी, इंद्रपुरी, पिपरहिया गांव में डायरिया के प्रकोप फैलल है। जिला से स्वास्थ्य टीम गांव के दौरा कर रहा है। गुरारू प्रखंड के घटेरा पंचायत अंतर्गत असनी गांव में मोती यादव के 5वीं पुण्यतिथि मनावल गए, जगरा में बिहार के भूतपूर्व मुख्यमंत्री जीतन राम मांझी, गुरुआ के पूर्व विधायक सुरेंद्र प्रसाद सिन्हा और पूर्व पार्षद उपेंद्र प्रसाद शामिल होलन। फतुहा इस्लामपुर रेलखंड पर दियावा हॉल्ट के स्टेशन बनावे के मांग उठल। महिला नक्सली रीता बैगा उर्फ पूजा कुमारी गया पुलिस के सामने कैल आत्मसमर्पण। खिजरसराय तालाब परिसर में आज कवि सम्मेलन सह मुशायरा के होए आयोजन। ई कवि सम्मेलन मुशायरा में देश के नामी गिरामी कवि और शायर भाग लेतन। एकरा में दिल्ली, मेरठ, अयोध्या, लखनऊ, चंदौली के अलावे बिहार के कवि शायर के भाग लेवे के सूचना है। भुसुंडा खेल मैदान में चल रहा दशरथ बाबा खेल महोत्सव में Hind football club Chakan Azad football club गेवल बीघा के 3-0 से हरौलक। टी20 मैच में ऑस्ट्रेलिया पाकिस्तान के 7 विकेट से और न्यूजीलैंड इंग्लैंड के 14 रन से हरौलक। भारत बांग्लादेश के बीच दूसर का टी20 कल राजकोट में होए। बाकी महातूफान के आशंका से उम्मीद ये है कि कल राजकोट के खेला पानी से प्रभावित हो सके है। भारत के कप्तान विराट कोहली 31 बच्छर के होलन। उ अपन 30वां जन्मदिन अपन पत्नी अनुष्का के साथे भूटान के राजधानी थिम्पू में मनौलन। एक बार फिर से अपने सब मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम।